देखो ये मसला चलती डाली काका की क्या धुनिया पदर नहीं देखते आम परिया के कटाकटी चलती सब खावाई आम रोषिया सब चलती आम रोषे चलती आम ये सब देख यहाँ आमर बड़ रोषे आ रोषे केमती चलती कहे मसला मसला केमती पड़ू कहे सागर आ देखो ये मसला चलती ये मसला चलती नहीं एटा की रोषे हम घाट हम नहीं भात ही सारी ना ये लास्ट ना आउरी रोषे हम आउ थे हम नहीं राति अच्छा अच्छा आरु दुई थर अच्छा अच्छा काका धुनिया पत्र की पिसा कौटी पड़ब पड़ा नमस्कार मोर ना हूँ सुदेशना नायक ना हूँ सस्मिता विका नायक अनुष्का नायक आम घर नाम आज गोटे आम गाँव आमर ये मोजी गाँव में गोटे संकीर्तन समारोह चली आम समस्त मिसी परिवा काटुले भाई मैंने भी रोषे सामग्री समस्ते सहयोग दौरान कोबी घाट बंधाकोबी पपया गाजर बीट या सब मिसिक आम गोटे घाट अपने काली गला काली खिचड़ी भोग होता माँ मैंने भाई मैंने सब बंधुवर्ग समस्ते आसी भोजन कले कीर्तन समारोह चली आसतु आज्ञा देखी जातु उपभोग करतु जो कोबी कटा होगा कौन हम घाट हम सब पनीपरिया सबुज पनीपरिया मिसी घाट तीन रंगर
ଆଉ ତୁମ ଅଷ୍ଟମ ପରେ କ'ଣ କ'ଣ ଆଇଟମ୍ କରାହେଇଛି ଏଠି? ଆଜିକା ପାଇଁ ତ ହଁ ଆଜିକା ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ଭାତଟା ଡାଲି ଶାଗ ଭଜା ତାପରେ ଖଟା ତାପରେ ହଉଛି ଘାଣ୍ଟ ଆଉ ସବୁ ପନିପରିବାର ହଉଛି ତାପରେ ଭାତ ଖାଇବେ ଆଉ ହଉ ଏସବୁ ଆମ ପ୍ରୋଗ୍ରାମ ଚାଲିଛି। ହଉ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଆଉ ଥରେ ଆମେ ଏ ହେଉଛି ଆମର ମସଲା ପଡ଼ିଯାଇଛି। ଏଠି ମିସ୍ତ୍ରୀ ଭାଇ କ'ଣ ହେବ, କ'ଣ ରୋଷେଇ ହେବ? ଏ ମସଲା ଚାଲିଛି, ୟାପରେ ଘାଣ୍ଟ ହବ, ୟାପରେ ଘାଣ୍ଟ ଖଟା ହବ। ଆଚ୍ଛା, ଭାତ ରେଡ଼ି ହେଇଯାଇଛି। ଭାତ ରେଡ଼ି ହେଇଛି, ହଉ ଆମ ପଟେ ପରିବା କଟା ଚାଲିଛି। ହଁ ହଁ ଭାତ ହେଉଛି। ଦୁଇଟା ଓହ୍ଲେଇ ଯାଇଛି, ଆଉ ଦୁଇଟା ଚାରିଟା ଯାହା ହବ ଓହ୍ଲେଇବା। ଆଚ୍ଛା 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 ଏ ଡାଲି ହେଇଯାଇଛି। କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଭକ୍ତ ଜଣେ? ଆଜ୍ଞା ଭାଇ ଏଠି କ'ଣ ଚାଲିଛି? ଖାଇବା ଚାଲିଛି। କ'ଣ ଖାଇବା ଯେ ବାହାଘରିଆ ନା ଅଷ୍ଟମ ପରେ ସେଟା କହିବନି ନା? ଅଷ୍ଟମ ପରେ ଆଚ୍ଛା, କ'ଣ ଖାଉଛନ୍ତି?
देखे ଆପଣ କିଛି କହିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି କି? ଆମର କିଛି କହିବାର ନାହିଁ। ଆପଣ କିଛି କହିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି? ପୁରା ସାଇଲେଣ୍ଟ ଅଛି। ପୁରା ସାଇଲେଣ୍ଟ। ଆପଣ ଖୁସି ଅଛନ୍ତି ନା ନାଇଁ? ପୁରା ଦିଲ୍ ଖୁସି। ଆପଣଙ୍କୁ ନିଆ ହଉଛି କିଛି କହିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି କି ଏଇଠି କାଦରେ ଗଲ୍ଟିବା ପାଇଁ? ୟାଙ୍କର ମୋବାଇଲ ଆଉ ପର୍ସ ନେଇ ବାହାର କରନ୍ତୁ ଆଉ ୟାକୁ ଏନା ସେଇଠି ଭର୍ତ୍ତି କରିବା। ସୁରବୁଢା ଯେମିତି ଏଇ ବର୍ଷ ବାହାଘର ଯାଉ ରାଧା ରାଣୀ କି ରାଧା ରାଣୀ କି ରାଧା ରାଣୀ କି ରାଧା ରାଣୀ କି
देखिए तो आमर परंपरा केमती है आम गाँव जमती कौ गाँव केमती किंतु आम गाँव सब निरा परंपरा देखु एबे भी बजाई रखे एबे भी आमर बजाय रखुंट देखु